मोदी के उधारी खाता चलथे इंचे। मोदी घलो मोदी बिहाव में गे रहे ना, वो लाड़ू साले बड़े बड़े लाड़ू। मोदी के बिहाव में डिस्पोजल इंचे लगे रहिसे। कैसे? हाँ, हाँ, मोदी बिहाव में। दू कट्टा बीड़ी या गोला बीड़ी रहिसे। हाँ, इंचे लगे रहिसे मोदी के बिहाव में। सुंदरी बीड़ी। हाँ, और वो भी पीसे मोदी हा। हाँ, अकेला में। इंचे चाय रहिसे। राम राम, स्वागत है आप सब मन के फिर से नए ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज के मौसम बहुत ही खतरनाक है। पूरे पर देख सकते हो, चारों तरफ एकदम दिखात आप मन ला। आज के मौसम बहुत ही खतरनाक, एकदम पानी गिर गिरते अभी एकदम का बताए संगवारी, थोड़ा थोड़ा पानी गिरतेच हे। आज के मौसम है बहुत ही खतरनाक। तो संगवारी हो, अभी हमन अपन कोठार तरफ और थोड़ा थोड़ा पानी गिरत हे, तब हमन जाबो अंदर तरफ, काहे कि पानी देखे फिस फास मत जाना जा सका हो। तो फिर चलो संगवारी हो, चलथन अंदर तरफ। त संगवारी हो, अभी इधर पानी गिरे के चालू हो चुके हे, तुम देख सकते हो थोड़ा थोड़ा, लेकिन आप मन ला एमे दिखित नहीं दिखी, पता नहीं, लेकिन आप मन ला दिखात हे जरा, बहुत ही ज़्यादा पानी गिरे चालू हो चुके हे। पानी के साथ साथ हवा भी चलत हे पार। चलो आप मन ला दिखात, देख सकते हो संगवारी, ऊपर हवा भी चलत हे, प्लस पानी भी गिरत हे। ओमे तो पता नहीं चलिस होही, लेकिन संगवारी हो, ये टंकी में दिखी कतिक पानी गिरत हे। ये पानी ऊपर टपकत हे, त देखो संगवारी, कितना पानी गिरत हे, एमे दिखत हे। नहीं। ऊपर डहान के, ए डहान ले पता नहीं चलत हे, लेकिन एमे जो पानी आत ना, ते गिरत हे, त पता दिखत हे। अच्छा, हमको सिखा। बहुत ही ज़्यादा पानी गिरा संगवारी हो। जोहार, अभी पानी ह रुक गया है, एकदम टकाटक तगड़ा घाम घलो हो गए हे। और हमन फिलहाल अभी दुकान जा रहे हैं दोनों भाई। इधर जाना था ये लग भाई, अभी हम जाते हैं दुकान में, थोड़ा लंगोड़वा है। संगवारी हो, बने रहा ब्लॉग में। हमारे गाँव गली मल दिखात हूँ। ये हरे सोहन घर, सोहन पोठाई जानते हो, का तो बने रहिस मंत्री वंत्री, ये हमार बजाज पल्सर। यही नहीं, अभी और सुनिए। अरे भाई, ये पार हावे हायाबुसा ZXR 10, ये पार संगवारी हो देख सकते हो। भैया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है। अभी हमार गांव में चलही, मतलब घरों घर नाली का नल। यार, अच्छा, नल। हाँ, नल लगाए वाला, तो ओकर बर हावे। त संगवारी हो, देख सकते हो, लइका मन पिपरी बजात हे। का नाम है जी तोर जी? का नाम है? प्रीतम। प्रीतम। प्रीतम नाम है एकर। त चलो संगवारी हो, चलथन आगे बढ़थन। देखो ये कैसे घूमत हे लड़कू। त संगवारी हो, हमर गांव में महात्मा गांधी हावे, ओकर बड़ी जबड़ मूर्ति हावे, स्पेशल ब्रांडेड वाला चश्मा पहनथे। ये पर देख सकथो आप मन हा। 80,000 के लौड़ी धरथे। ये 80 लाख के लौड़ी हरे संगवारी हो, देख सकथो। और हमन चलथन दुकान तरफ, इधर हावे दुकान। हमन जात हन संगवारी हो फिलहाल अंडा ले बर यहाँ ना। वहाँ जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। दे डोकरी दाई देख सकथो, वहाँ दे कोंटा कांटा में। ते पर देखो सब रेती वेती कुढ़ा हे। अरे यार, एक ठन दुकान, एक ठन दुकान हवे ओ पार। तो संगवारी हो रहा, बने रहा ब्लॉग में, मिलथन वही तरफ जाके बाद में। मना बंद एकदम, एक दुकान है पर, जो खाना जो पीना एकदम फ्री में, मजा आ जाही संगवारी हो। आप मन भी अगर दुकान मोदी के उधारी खाता चलथे इंचे। मोदी घलो मोदी बिहाव में गे रहे ना, वो लाड़ू साले बड़े बड़े लाड़ू। मोदी के बिहाव में डिस्पोजल इंचे लगे रहिसे। कैसे जी? हाँ, हाँ, मोदी बिहाव में। दू कट्टा बीड़ी या गोला बीड़ी रहिसे। हाँ, इंचे लगे रहिसे मोदी के बिहाव में। सुंदरी बीड़ी। हाँ, और वो भी पीसे, चुप चुप पिए मोदी हा। हाँ, अकेला में। इंचे चाय रहिसे। और संगवारी हो, यहाँ लेना एक ठन हे ले रहिसे, बियर ले इंचे लुका रहिसे। ठंडा कर रहे हैं। हाँ। बस महुआ के दो बाटा रहिसे। अब मोदी महुआ के मारथे वहाँ चुप्पे चुप्पे। चुप्पे चुप्पे मोदी महुआ के मारथे। ड्राम में बोरा रही देसी वाला। बैठे, हाँ। तो संगवारी हो, अभी हमन आहन दू ठन अंडा ले बर। मात्र दू ठन अंडा। और दू ठन अंडा बचे मात्र जी। दू ठन अंडा। और दू ठन अंडा बचे, दिखाओ, दिखाओ। मात्र दू ठन अंडा बचे हे यार। दू ठन अंडा वहाँ ने पास। का किस्मत हे? किस्मत हे, बताओ भला। हमर दू ठन अंडा बाचे, वो दू ठन अंडा बाहर ने। यही अंडा हरे वाला। हाँ। दू ठन अंडा बाचे। बाहर। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। तो संगवारी हो, दू ठन अंडा हे। दू ठन अंडा हे। तो हमरो कर दू ठन। हाँ, हाँ, भाई, तो हमरो कर दू ठन अंडा। खत्म बात। ये मोदी ला खवाना हे अंडा। ओढ़ने बना लेते हैं यार। सोना के अंडा हे यार। अब ये 200 बिल बन गए। हाँ। अरे कहना क्या चाहते हो? हरी चना 10 के अउ मुरकू भी 10 के। अउ ओमा के सब मैं मुरकू ले दे हूँ 20 रुपया के, अउ जावत हे घर। अच्छा। संगवारी, अब हमन ह खाबो खउआ, हमन चांदनी खाया जाए नान नान। देख सकते हो संगवारी, खतरनाक। ऐसे ऐसे ब्रांडेड माल हे हमर मन करा। गाया। तो संगवारी हो, ये एकदम ब्रांडेड वाला हरे, एक ठन पुड़िया मिलथे 100 रुपया के। प्योर। एकदम खतरनाक तरीका से। ये तो 2 रुपया। अउ इधर दे दे एक ठन। संगवारी हो, देख सकते हो, हमार लेके हो गए। और हमार दू ठन अंडा घलो जेब में भरा गए, वैसे तुम काज रहते हो। बिदा करथा ना भैया। तो चलो, अब चलथन घर तरफ। अब दिखाते हैं आगे। घर तरफ जाए के बाद में। अगले एपिसोड में। अभी हमन आ चुके हैं अपन घर में, और घर में आए के बाद हमला थोड़ा अपन काम में लगना पड़त हे। हमन जाथन संगवारी हो अपन पेरा लाए बर। त फिर देख सकते हो, हमन अपन फरिया धर के निकल गए हन पेरा लाए बर अपन। देख सकते हो, अभी हमन जाबो ओ परात में, अउ ये परात में, अउ वहाँ दे संगवारी घर राड ले हे। संगवारी हो, अपन ला दिखात हूँ अभी ऊपर जाके, वहाँ दे गाड़ी में एकदम राड गिट्टी का है अभी ऊपर आवास आहे त घर बनही ओकर, जेन संगवारी हर के हमर पड़ोसी से समझ रहे। त देख सकते हो, एक बार हमर पेरा और हमन दिखात हन ऊपर के नजारा ला। त संगवारी हो, ए पार आगे हे हमर गाड़ी हे, देख सकते हो खतरनाक तरीका से। अरे भाई, ये पार पलटी मारहूँ कथे एकदम तरीका से। अरे डहा ऋतिक भाई खड़े हुए हे, देख सकते हो, वहाँ दे हावे ऋतिक हे, वो देख सकते हो। ठीक है ब्रो, थोड़ा स्माइल लाना चेहरा में, हाँ बस। काफ़ी है, काफ़ी है। देख सकते हो, इनके घर बनाते अभी एकर राड गिट्टी देख सकते हो, गिट्टी राड रेती फेती पूरा चकाचक। अभी बिल्डिंग घर बनही 10 मंजिल के संगवारी, एकदम खतरनाक तरीका से। त संगवारी, अब पर अभी कूदा कादी चलत हे, देख सकते हो डहा। ले चल भाई, चल। या मन थोड़ा धुरिया करथे, धीरे से मिनी कूदे मन ह। संगवारी, अभी बैक फ्लिप मारे तरीके से चलत हे तैयारी, हम बैक फ्लिप मारे सीखत हन। हाय, देख सकते हो, अभी बैक फ्लिप मारत हे। आ गए, आ गए, आ गए, आ गए, आ गए। बाद में पेट पीड़ाही बाबू लगी। आई, आई, आई। संगवारी हो, काली मैं कूदे रहेंव, लेकिन ना, खतरनाक ही किस्सा हो गया। जोसे जोसे में कूदे हूँ, लेकिन आज मोर हाथ गोड़ ह पिरात हे साले ह। लेकिन भाई पिरात, लेकिन अभी तैयारी चलते छे। चल भाई, ये लास्ट हमारा धान पेरा लेगबो। तो चलो संगवारी हो, फिर हम लेगबो पेरा वेरा, तेकर बाद ही मिलथन आप ला। पेरा के काम हो गया पूरा, और अभी शाम भी हो गया पूरा, और मैं हूँ अपन बाड़ी में, देख सकते हो। तो संगवारी हो, अभी आज की ब्लॉग ला करथन निकले समाप्त, मिलथन अगले नेक्स्ट ब्लॉग में। तब के लिए राम राम, जय जोहार संगवारी हो, मिलथन अगले ब्लॉग में। हौ सरदी आ दुनिया यारां दी।